तो करे सर मोने कोई मार दे रे मम्मी ओइसन मारत है कि कुछ कहे लो के नहीं है दादा आय अभी हमरा के ई हालत कइल बा मार मार के तो ये घरे ले जाके का करी कहता तू होइसन करबी हमारा माई बाबू का एकरा घर में देख के हमार शादी कर दे बोले बने देख बेटा तेरे कमर हमार दर्द करता है ये बगो आओ तो नहीं नो आई तो फिर मारे कसम तो हमार जान छूट गई आई इतना कूटले ह कुछ कोए लेकिन छोड़ाओ तनी हमार परात न छोड़ कोने एगो गाड़ी घोड़े आई न तो छोड़ के अपना घरे देती बाकी यही जरूर ना रहती मन आज भी तो हमारे साथ यही हल कैली बा आ ले जाके मुझे का करी पते नहीं के लगे और तोर मार के मनावत हमरा नहीं थे ना हो देखियो एगो घोड़ियो नहीं खियो का करियो बाप रे बाप हम ना सोचले रही कैसे हम के मारत मिली मारे वाला हम तो खाब देख ले रही इतना ए छोड़ दी ना मारब ना ना मारा मत चुप कहते न चुप ई बताओ कहा हमार गलती बा हैं ना हमार गलती बा ई बता रे हम रात भर के बियाह में के जागल बनी त तू का करतली हां करे जा हां बाबू करे तू यार से बतियो जत ले ए जी करे जा बाबू हां यार से तू बतियो जीबे तो मारम ना रे ए जी मत मारी गलती भइल बते कहल जाला ना कि गलती क रे कहां पकी दी जात नहीं हैं जात नहीं जहां तक भाग के जीवन तहां तक तोर पीछा कर ले कतना त मर दई ठीक ना ढेर दौड़बी मारो नहीं तो ऐसे मारे अभी ने मारो तनी तो ले जाके अभी का करवाई हमारे साथ अच्छा चल ठीक है सुन देखी डर लग सुन हमरा के छोड़ दी रहुआ अच्छा ठीक बाते अब ना मारब गलती ना करबी ना मारब चल घर में चल गाड़ी वाला खिसिया त ठीक ना माथा हमार मत चाट चल गाड़ी वाला खिसिया तो का करी रहुआ गाड़िया में हमार कौन इज्जत रख देले जाए तो देखो गलती वो ड्राइवर का सच ले अच्छा जाए तो मार देनी है ना अब ना मारब आज के बाद ना तोहर कसम से ना पक्का चलो घरे चलो अरे आई सुहाग रात जोहिया हमरे के भरोसे नहीं हाथ भरोसा करो रानी भरोसा कैसे भरोसा करी के रहुआ हमारे साथे बढ़िया से रह हमारा सामने तू यार से बतिया तो हमके निक लगत लका का हो भैया भागे खती गाड़ी नाम ले लिया का 4 व्हीलर पैदल चल देला हजा हाय का हो पैदल भागे विचार बा ई का कहत हो भैया हमनी के भागोला थोड़ ना हमर मेहरारू है हम शादी कइले बानी अरे मर्द हम सुनले बानी कि सब के बियाह शादी होला त गाड़ी से आदमी जाला पैदल चल रहल जा ये भैया उनके मर्द में रह जा हो यार नहीं जा मरद मेहरा चलो हो चल ले मर्द हमरा समझ नहीं खेओ सारा फूटे लागल मन हां तो उहे होला प्यार में कुटाइए होला ई हमरी यार हो का बुदुक दातल हो चलो ना शादी ना एकर से जबरदस्ती हो जा जबरदस्ती एगो बात सुन ना का बोलो तार शादी हो गई ना हमर शादी नहीं भई चलो ना हमरे से भाग चलो अरे शादी हो गइल बा हमनी को शादी हो गइल अरे हम जाने तन कि तोहर शादी हो गइल बा पहले रुक ता बतिया जबरदस्त जबरदस्त के फोटा में बांध देले ओइसे कैसे जबरदस्ती हो जाई चल तो भाग चल ये सुना मगरी हल्का हो ए भगानी परहनी के ना कौनो ठीक नहीं खे ए का कहतली कहतली कि चल ना हमर संग भाग चल ये अरे साहब साफ कह जाला कि लू लछन बाई मुहले पे जाई साफ नहीं हर कथी है करे ई का अब कर भैया हमरा ई समझ में नहीं खेवत कि तू यार हो मारी ओए मम्मी वैसे कर भी रे काहे के मरत हो ए भैया हमार मेरा हमारी चाहे कुछ करियो तार का छाती पे साफ लटता हो मार मार करे तू आगे सुधर भी कि नहीं अभी तक कसम कहला नहीं कि ना मार अरे कसम वैसन भइल बसम रे कैसन कसम रे सुना तार मेरा रहिए ना त लिया जाके घरे मरियो आ बीच रास्ते में नौटंकी कइले बड़ा ई ठीक नहीं खेला कर ये भइल ठीक बा एगो बात बताओ हमके एगो बात बताओ जैसे ना कि हमारा सामने जैसे हम सुतो नहीं रात भर के जागल नहीं तो अच्छा यार से बतियाओ त जियो तो मैं तब बताओ खीस होय त मारम ना ना मर दे जीव लाग के चाटब अच्छा छोड़ हटाओ जा हमारा उससे काम बताओ जा तो मत जा अरे अरे भैया तारा से बतियाओ के चक्कर में भागियो गइल फिर ये मर्द हम हुए तो जखनी ही भाग गई लेकिन कुछ कह का? मेहरारू ना एकदम भगड़ू बिया
का करब भइल बिया हमर करबो का आ जौन कपारे में लोग लेके ढोएंगे न बते संभाल के रखियो आरे तो देखियो कोई तोरो को छोड़ के भाग जाई। चल तनी सब हम काहे के जाई मर्द जा पर रुक रे देखो तो तू बाप रे कितना मार रुकिए भाई रुकिए लिफ्ट चाहिए। अरे ये कहाँ सस संवर के हो? ए सुनो सुनो, कहाँ तर घर द्वारा हो? मोहला मर ले बैठा बोली मर्द मरल बा तो हम तरह के लिए के जाई। आय बैठ जाई का काहे को बैठ जाई? सुना गाड़ी से दूर रह तो पहले ये कोची कोई के मेहरानू बालू अभी हक के जात लो भाग के आ जात लो हमर गाड़ी में बैठे हम फंसी तारे चलते बैठा लेना हो उतार दे छोरा बे मत हमरा बैठाई के जन कैसन मेहरानू आज बियाह भइल आज मर्द के छोड़ के भागा तलू आ फिर हमरा संग जब बीच में फंस जाई तब हम ओकरा के छोड़ देनी हम अकेला रोल चाहत तू उनकरा के छोड़ दहलू कबो हमरा के छोड़ देबू काल हुनकरा के छोड़ देबू कौन ठीक बता रखो हम ना रखब तरह के अलिया जे तोहरा आओ तो हम मार दे जल्दी बैठा ली गाड़ी में जल्दी कैसे आओ तो मरता के हम समझाते ना का बात बा काहे छोड़ के भगलू ए हो हो तू ही हो का हां मैं ये भैया मतलब इनका सेटिंग यार सेटिंग भैया हम गाड़ी लेके जात रहनी साटा पर तनी देखा तनी का रे का तू सुधरबी कि ना सुधरबी का अरे भैया का हो भैया मतलब तारा का हमरे मौकी मिलल लिया बे हम जात रहनी साटा पर हमारा साटा बड़ुआ जी खराटी बनवा से उठा के एगो लगन आ कुछ नहीं के मतलब गाड़ी लिफ्ट दी बोले नहीं कि लिफ्ट दी अच्छा अब जा भैया गलती से कहा गेल ये तब बैठ जा तू कहां बैठ के जीबी गाड़ी में हो जी गाड़ी ए ड्राइवर जात भैया हां देखो ई बताओ कि ई बहुत गलती करते कि नहीं गलती नहीं कर तू साफ एकदम गलती हमरा कर से शादी भइल बताओ भाग भाग जाती है साफ नहीं, गलती भाई कुल रहन ता ठीक नहीं खे फिर हमरा के मैं डाला जे हम जात नहीं अपना का ए ड्राइवर भैया बैठा ली काहे हम ना बैठे तारे जो मरद बा मर्द के सामने बैठा के ले ड्राइवर जाई भैया सुनो ना मन को किराया ले लिहा 2 घंटा से हमनी के दौड़ धूप करतन जा हमनी के घर छोड़ घर चल कि ना रे चलो चल भाई हम जातन ए भैया हां बैठा दो पैसा बैठा ली पैसा दे दे का दिखा अच्छा हट जाओ गाड़ी आते हैं साइड हटा तब हम ये चलते ना चलेगा रास्ता मत घेरा जा तुम के ठीक बा चला जा बैठी का जी तो बैठा जा तब चला छोड़ दे तनी अब हां ठीक बताओ ऐसा ऐसा मेहरान है ना लड़ब जी बैठी आज बियाह का भइला बस तुरंत आज हई बताव रे मर्द कहीं का एकदम साफ हथु वाली संग एकदम ठीक बा भाई आई तो भला हम देख लेने दूसरा रही त लेके भाग रही तार मेहरान